नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, फिर से स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज हमन आए हवन ओपी भाई के फोटोशूट में, जो कि आदिवासी दिवस है ना आज, ओखर उपलक्ष्य में आए हन संगवारी हो। तो फिर आपो मन ला बधाई हवय आदिवासी दिवस के, गाड़ा गाड़ा झारा झारा नेवता है संगवारी हो। तो फिर बने रहिहा ब्लॉग में लास्ट तक। एक बार रुक बे। वीडियो देखा था संगवारी हो फोटोशूट के, और मोर हाथ में भी फ्लैश लाइट है, आप मन देख सकत हो कैमरा के यार। अरे छन्नू भैया है। भैया जय श्री हमर ओपी सिंह जो देख सकत हो संगवारी हो, अभी भाऊ ह पूरा गेटअप में सेटअप होवत हे, धोतिया अउ पहिनाने वाला भाऊ, अउ ये दे ब्लॉगर, ठीक है, तो पीकेएस सीजी ब्लॉगर। अब बंद कर, अब तू काम कर ले। कोई इज्जत नहीं, मतलब हम काम करे ला, ब्लॉग बनाने नहीं आए भाई, वही रखे। हाँ भाई, जल्दी कन काम कर जात। ये तो चेती खजवा लगी। ये देख सकत हो संगवारी हो, भाई पूरा सेटअप होत हे, भाऊ ह। तगड़ा दिखबे। तगड़ा, अभी ले दे, पूरा धोतिया उतिया। और धनुष वाला दिखा भाई थोड़ा। ये देख सकत हो, छन्नू भैया धनुष बाण धरे हवय। कैमरा भी है संगवारी। कैमरा भी है। कैमरा में पंकज के साथ दिखा मुझे धनुष। पूरा शूटिंग करिया कैमरामैन मेन। बोल दे। आज ये है ना। देख सकत हो संगवारी हो, पंकज भाई ला फोटोशूट करत हे। जीवन में कभू ये फोटोशूट नहीं करे, लेकिन आज धरे हवय कैमरा ला, उ करत हवय। यही में रावण ला मार दे हैं संगवारी हो, देख सकत हो। हाँ। यही में रावण संहार हो रही है। वही में रावण संहार हो रही संगवारी हो। हाँ। नहीं श्री राम। चेक हो गया कि नहीं? वो चोदी होथे संगवारी हो, देख सकत हो पूरा। लाइटिंग है में कम ज्यादा होवत हे यार, लेकिन चलही, दौड़ही। कैसे हो संगवारी हो, कुछ बोलना चाहो? जय जोहार, मैं कुछ नहीं बोलना चाहूँ, मैं सिर्फ कुछ खाना चाहता हूँ। का खाना चाहत हस बीबर? जंगल में का खाबे, भात उत नहीं, कुछ नहीं मिला संगवारी। जंगल में वो का का मिलथे तेला जानबे नहीं करन। वैसे भी आज नांग पंचमी तिहार है। और नांग पंचमी के भी गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो आप मन ला। और मया दुलार बनाए रखा यार, थोड़ा वीडियो पूरा संगवारी हो, देख सकत हो यार, अभी तो पूरा फुल सेटिंग डेटिंग बोल नहीं आवा भाई पहिनाए ला। अरे तो मैं सुन, तो ये दोस्ती पूरा देख सकत हो संगवारी हो। शादी बार इसमें अभी तो यार हमार पूरा सेटिंग वेटिंग चलत हे, कैमरा वैमरा के वो तो हो गए हवय, और लगभग अभी धोती है वो तो एक सेटिंग हवय संगवारी हो। तो फिर बने रहिहा कमार टूरा सीजी में, और कवर्धा जिला के टूरा संगवारी हो, सपोर्ट बनाए रखा यार। तो बहुत दिन बाद वीडियो आप मन ला देखे बर मिलही, टाइम पास वीडियो है। और नांग पंचमी की आप मन ला भी गाड़ा गाड़ा बधाई, गाड़ा गाड़ा शुभकामनाएं संगवारी हो। और बने रहा और देखात हूँ ये दे तरफ के लोकेशन नजारा कुछ ये टाइप के हवय, पूरे जंगल में आहे यार, देख सकत हो। ये दे, ये करिया थे, अब ठीक है। ये देख सकत हो संगवारी हो, पूरे जंगल में फोटोशूट करे ला आए हन हमन ह। ए, देखा भाऊ मन ला खतरा दिखत दादा। अरे चन्नू भैया कलाकार, एखर गाना आ चुके हवय। और जय श्री राम भाऊ मन ला। इंटरव्यू लेना है संगवारी हो। कैसे भैया कलाकार? नाम बता दे, बोल बता दे। गाना के नाम हवय तोर नैना म दिखथे प्यार सजनी, और एक ठाऊ हवय मोला शक्ति दे माँ, शक्ति दे माँ। नवरात्रि के उपलक्ष्य में गाना खुले हे संगवारी हो। चप्पल ठीक है, चप्पल है, ठीक है। गाना खुले रहिस यार। उभरता कलाकार है छन्नू भैया तक हमार बीच के। तो फिर फुल वीडियो एमा फोटो शूट के फुल वीडियो है संगवारी हो। फिर बने रहिहा यार, आप मन हा पूरा वीडियो दिखाहूँ। और पूरा एक कुंडक जंगल है संगवारी हो, देख सकत हो, तगड़े से दिखत हवय कुंडक बगीचे। यही मा मस्त मस्त शूटिंग होथे। देख सकत हो संगवारी हो, ये देख सकत हो यार, अभी काला काला आथे यार। अमर जी, एखर मक्का के बगीचा। देख सकत हो संगवारी हो, पूरा सेटअप हो चुके हे। बड़े भैया है, ओपी सिंह के एक्टर है। पहिना था भाई। ये दे पूरा। आज तक नहीं पहिने रहे मैं। और तो मैं अलग अलग जरूर आते हैं। बकबे त वीडियो में आवे छे। ते बक, लेकिन वीडियो में आवे छे। ये साल तो गए बस्तर साइड ना, इधर बाजार। देख सकत हो संगवारी हो, तगड़ा से पूरा गेटअप सेटअप होवत हे यार। ज्यादा छोटे ही है। अभी कोनो इसे मोला जानते का नहीं, परिचित नहीं है ना भाई, वैसे करके। एक ये भर्री महाराज है एकदम। देहाती लेके आए किसी का। ये दे हमर कैमरा देख लो संगवारी हो। वो नहीं आ सकती, जान मोर जान मोर। हमर धनुष बाण हे। का करे? ये खाली बैठे रावण ला मारबो आज। वो मन कुछ कहा नहीं। नहीं कुछ कर दी। तुमन ही क्या? नहीं, ये रावण ला मारही यही है। मन हुल धरा तो कैसे दिखा? कैसे का? रावण ला मारबे का? धनुष बाण ला धरे हस? हैं? चश्मा कोई ना, दोनों चश्मा पहन। लेना के बिन चश्मा लेके जवान। हाँ, का तू बिना चश्मा रही, एक तो चश्मा बस। चलो, या पोज वोज निकाले। अभी कहाँ निकाल ले पोज, देख ना गूगल उगल में। हाँ। आदिवासी। देख तो, ओपन कर, देख। अइसने करबे त आदिवासी फोटो पोज। रावण मारबे का? कहीं धनुष बाण धरे हे? भाई, दाओ। हैं? हैं? देख भैया। एक कनिक बंद करके देख। देख सकथव संगवारी हो, एकदम तगड़े से शूटिंग चलत हवय, मतलब फोटो शूट चलत हवय ओपी सिंह एक्टर के। अउ आज ताबड़तोड़ दिखत हे भाऊ ह। अउ छन्नू भैया ल देख सकथव आप मन ह, दांत ल निपोरे गिज ले देखत हवय कइसे। अउ भाई अभय सिंह जी एक्टर भी ह, तगड़े से फोटो खींचत देख सकथव संगवारी हो आप मन ह। अउ ये फुल वीडियो हे संगवारी हो, आप मन स्किप मत करहा, बहुत मजा आही यार वीडियो म। आज का हे शूट म आए हवन कुंडा हमन ह, कुंडा के जंगल संगवारी हो देख सकथव। तो संगवारी हो, फाइनली हमर फोटो शूट के वीडियो, फोटो ह शूट हो गए संगवारी हो। अउ वीडियो अच्छा लगिस होही लाइक कर दे यार, अउ अपन छोटे भाई बर बहुत ज्यादा एक प्यार सा इमोजी एक ठा सेट कर दे यार। देख सकथव भाई, बहुत मेहनत में खिंचाइस यार फोटो, का करबे। तो फिर चलथन नेक्स्ट वीडियो में, आप मन के स्वागत करबो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी।